जय जगन्नाथ मु दिवाकर दास आपण मानक प्रणाम करुच्ची। द्वापर जुगरे पंच पांडव माने भगवान कृष्ण को पचारि जे कली जुगरे किभली भाव मानवर आचरण हम, कलिजुगर लक्षण कौन रहिबो, कलिजुगर केउ केउ घटना सब घटिबो। यह शुणी सारा पर भगवान कृष्ण पंच पांडव को कही तुम मैंने जाओ वन को जाओ आउ जहाँ देखियो मत आसी कह। पंच पांडव वन को जाइए आई वन में देखि घटना को भगवान कृष्ण आगे वर्णना कर महाभारत रे लिखा होइछि। मालिका केवल जे कलिजुग भितर महापुरुष पंचसखा मान लिखिते ता नुहे, द्वापर जुगरे मध्य भगवान कृष्ण मालिकार कथा कलिजुगर आगत भविष्य जहाँ को मालिका बोली कहउछंती। आउ आमे सेई कथा को आज वर्णना करिवु कौन घटिबो कलिजुगरे बोली भगवान कृष्ण से कथा पंच पांडव देखि आसीथिबा जे जो घटना सब वर्णना करथिले। प्रथमे पंच पांडव भितरु प्रथमे युधिष्ठिर जाई वन भितर देखिकी आसिले जे दुईटी सुंदर थिबा हाथी देखिकी आसिले। पचारे भगवान कृष्ण जे तुमे कौन देखिल ना दुईटी सुंड अच्छी गोटे हाथीर, ये आश्चर्य सुंड दीटा केमती रहिला हाथीर। तो भगवान कहले एहा ही कलिजुगरे मनीषंकर हब, अर्थात कलिजुगर मनीष दो मुआ हेबे। से माने गोटे प्रकार कथा कहिबे, शासन भार जो माने नेबे से माने कथा मंचरे अलगा कहिबे किंतु कार्य मध्य अलगा करिवे। तेणु दोमुआ नीति कलिजुगर हब, दुईटी सुंड तार हेउचे लक्षण। तापरे भीम तुमे कोन देखिक आसिल, भीम कहले गाई बाछुरी को चाटी रक्त बाहर कर सारलानी। तेणु पुत्र मोहरे आसक्त होई कलिजुगरे मध्य एमती घटना घटिबो, अर्थात एमिति बापा पुओ को श्रद्धा करिवो जहाँ पिलार अमनीष होइजिवो। तेणु गोटे गाई बाछुरी के चाटी रक्त बाहर करिबा तार हेउची लक्षण। तेणु कृष्ण पुणी मध्य कहले कहले अच्छा तुमे कौन देखिल, काहाको पचारले ना पचारले प्रश्न जे तुमे अर्जुन को पचारले कहले तुमे कौन देखिल ना मु देखिली जे गोटे पक्षीटे ता पक्षी देहरे वेद लिखाई, चढ़ईटी ता पक्षी रे वेद लिखाई, हेले से चढ़ईटी कौन करुछि ना मनीष मांस खाउछि। तापरे एही कथार भगवान कहले कहले लोकंकर वेद पुराण जो माने पढुचंती आउ से माने कौन करिवे ना कलिजुगरे एमिति लोक बाहरिबे मुखरे तांकर बाणी थिबो अलगा किंतु कार्यकलाप स्वतंत्र अलगा थिबो। तो भक्तबंधु से माने परधन लुटिबा ही अर्थात पक्षीटी मांस खाउछि, अर्थात एपटे देखिला बेलको वेद बाणी एपटे कौन ना परधन लुटी खाइबा, परधन उपर आसक्त, यही भली लक्षण युक्त मनुष्य जन्म हेबे। भक्तबंधु ता सहित कृष्ण पुणी पचारे कहले अच्छा तो कौन एभली भाव तुम देखिल जे जीवन भितर नकुल को पचारे। तेणु नकुल तुम कौन देखिल ना गोटे पत्थर ऊपर पड़ा आ पत्थर पड़ा बेले बड़ बड़ वृक्ष गुड़िक रोकी पारानी किंतु रोकिला गोटे साधारण घासटी रोकीदेला ना। अच्छा ये हूँ कलिजुगर घटना भगवान कृष्ण कहले, अर्थात मनुष्य बुद्धि क्षण हो जीवन पतित हम, ए पतित होगाकू केही रोकी पारिबे ना पदवी ना टंका केही रोकी पारिबेनी। बड़ बड़ वृक्ष रोकी पारे कारण बड़ पत्थरटे खसिला केही रोकी पारे वृक्ष किंतु छोटिया घासटी अटकई देला। अर्थात ए कलिजुग भितर पद पदवी टंका एगुड़िक केही केबे आपणकर रोकी पारिबे नाही, आपणकर पतित होगा केवल रोकी पारिबे हरिनाम भगवान। छोटिया नामटी प्रभुंकर आपणकर महाविपद आपणकर रक्षा करि परिबो, महा दुख कष्ट भितर आपन को रक्षा करि परिबो। नकुल एई कथा को देखिक आसिले ता सहित आपन जानि रखिबा आवश्यकता अछि। यदि संसार भितर आमे सब मोर मोर बोली कहू किंतु जानत आगे एथि झियो होउची ज्वाईर, पुओ होउची बहुर, आ ता सहित जीवन होउची मृत्युर, आत्मा केवल परमात्मा कर। ए कथार ज्ञान जहा पाखरे नाही ना से अज्ञानी बोली कहा जाए, कहना टंका धन एगुड़िक सब आम दिन दिन तो छाड़ी जावाक पड़ो ना। तेणु आ भर मोह को आस्ते आस्ते तुटेवाक पड़ो। तापर सहदेव को पचार तुम कौन देखिल, सहदेव कहले मु देखिली 5टा कूओ, आ जो 5टा कूओ 4टा कूर पानी बाहर कर गोटे कूओ शुखिला थिबा बेले ता धरे पशिला, हेले से 4टा कूर पानी बाहरला गोटे कूओ पूर्ण हो पारानी किंतु गोटे कूर पानी बाहरला 4टा कूओ पूर्ण हो गला। यार अर्थ कौन ना कौन देखिल तबे ना गोटे कूर पानी बाहरी 4टा कूओ पूर्ण हो जाउची, 4टी कूर पानी बाहरी गोटे कूओ को पूर्ण करि पारुनी। यही समय भितर भगवान कहले कलिजुग रे घटना घटिबो। गोटे माँ 4-4टा पिला मानकु पोषी बड़ मनीष करुथिबो बापा माँ, किंतु 4-4टा पुआ आज गोटे बुढ़ा बापा माँ को पोषी पारिबे नाही। तेणु 4टा कूर पानी बाहरिले गोटे कूओ पूर्ण हो पार नथब, 4-4टा कूओ को बापा माँ पोषी बड़ करछंती किंतु आज सेई पिला माने बापा माँ को पोषी पारिबे नाही। तो यही भली घटना सब कलिजुग रे घटिबो बोली महापुरुष जहाज मालिका लिखिछंती भगवान कृष्ण सेदिन अर्जुन को आ युधिष्ठिर को नकुल सहदेव को पंच भाई मानक एक कथा को कहिछंती। भक्तबंधु भीम मध्य जो देखिक आसते गाई बाछुरी के चाटी चाटी रक्ताक्त कर साराणी आजिर मनीष
କ'ଣ କରୁଛି ନା ପୁତ୍ର ମୁହଁରେ ଏମିତି ପୁଅ ମୁହଁରେ ପଡ଼ିଯାଉଛି ନିଜ ପୁଅ ପାଇଁ ନିଜର ସମ୍ପତ୍ତି ବଢ଼େଇବା ଆଶାରେ ପୁଅର ସମ୍ପତ୍ତି ବଢ଼େଇବା ଆଶାରେ ଭାଇର ସମ୍ପତ୍ତିକୁ ମଧ୍ୟ ଲୁଟି ଚାଲିଛି ନିଜ ପୁଅ ନାଁରେ କରିବା ପାଇଁ। ଏ ପ୍ରକୃତ ସତ୍ୟ। ଭକ୍ତବନ୍ଧୁ ଏ ଭିଡ଼ିଓକୁ ନିହାତି ସେୟାର କରି ହୁଏତ କିଛି ଲୋକଙ୍କ ଭିତରେ ଚେତା ପଶିଯିବ ଯେ ଏଭଳି କାର୍ଯ୍ୟରୁ ଆମକୁ ଦୂରକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ, ଭଗବତ ଆଶ୍ରୟ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। କାହିଁକି ନା ଆଉ ସମୟ ନାହିଁ। ବେଙ୍ଗ କହେ ବେଙ୍କୁଲିଲୋ ପୃଥିବୀ କ୍ଷଣ କ୍ଷଣକେ ଆନ, କ୍ଷଣକରେ ଆନ ହେଉଛି। ତ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସ ମାଧ୍ୟମରେ ଲେଖିକି ନିହାତି ଜଣାଇବେ। ଆଉ ତା ସହିତ ଭିଡ଼ିଓକୁ ସେୟାର ନିହାତି ଗୋଟେ କରିଦେବେ। ହୁଏତ ଏ ଛୋଟିଆ କଥାଟି ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଉପକାର ଆସିବ ବୋଲି ଭିଡ଼ିଓ ଆମେ ବନେଇଲୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ପଞ୍ଚଶୀ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଧନ ଅର୍ଜନେ ଧର୍ମ କରି ଧର୍ମେ ପ୍ରାପତ ନରହରି। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କ ଧନ କୌଣସି ଗରିବ ଅସହାୟ ରୋଗୀମାନଙ୍କ ସେବାରେ ଲାଗିପାରିଲା, ଜାଣନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ରୋଜଗାର ସାର୍ଥକ ହେଇଗଲା, ଆପଣଙ୍କ ଧନର ମଧ୍ୟ ବହୁତ ମହତ୍ଵ ରହିଲା। ତ ଆଜି ଆପଣମାନେ ଯଦି ଚାହୁଁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ସେଇ ଧନ ମହତ କାର୍ଯ୍ୟରେ ଲାଗୁ, ଯେମିତିକି ଆମେ ଗୋଟିଏ ଆମ୍ବୁଲାନ୍ସ କରିଛୁ, ଯେଉଁ ଆମ୍ବୁଲାନ୍ସ ପ୍ରତିଦିନ କିଛି ଅସହାୟ ରୋଗୀମାନଙ୍କୁ ମେଡ଼ିକାଲରେ ପହଞ୍ଚାଏ, କିଛି ଗରିବ ଅନାଥ ଶିଶୁମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆମେ ବସ୍ତ୍ର ଦାନ କରୁ, କିଛି ରୋଗୀମାନଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚୁ ଯେଉଁମାନେ ବହୁତ ରୋଗରେ ପୀଡ଼ିତ, ସେମାନଙ୍କ ପାଖରେ ଆମେ କିଛି ଅର୍ଥ ଆଉ ଗରିବ ଲୋକମାନଙ୍କୁ ସହାୟତା ପ୍ରଦାନ କରୁ। ଏ କିଛି ଦିନ ପୂର୍ବରୁ ଆପଣମାନେ ସହଯୋଗ କଲେ, ଆମେ ମଧ୍ୟ କିଛି କମ୍ବଳ ଅସହାୟମାନଙ୍କ ପାଖରେ ଯାଇ ପହଞ୍ଚି ବାଣ୍ଟିଥିଲୁ। ଆପଣଙ୍କୁ କୃତଜ୍ଞତା ଜ୍ଞାପନ କରିବା ସହିତ ଯଦି ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ଧନ ଆମ ଦ୍ୱାରା କୌଣସି ମହତ କାର୍ଯ୍ୟରେ ଲାଗୁ, ତ ସ୍କ୍ରିନରେ ଚାଲିଥିବା ନମ୍ବରରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଆପଣ କଲ୍ କରନ୍ତୁ। ଆଉ ଆପଣଙ୍କ ବିବାହ ବାର୍ଷିକରେ, ଆପଣଙ୍କ ପିଲାମାନଙ୍କ ଜନ୍ମରେ, ଶ୍ରାଦ୍ଧରେ ଯଦି ଆପଣ ଦାନ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ପୁଅ ନାମରେ, ଝିଅ ନାମରେ, ସ୍ତ୍ରୀ ନାମରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଆପଣ ଦାନ କରିପାରିବେ। ସ୍କ୍ରିନରେ ଚାଲିଥିବା ନମ୍ବରରେ ଆପଣ କଲ୍ କରନ୍ତୁ, ଆମେ ଦେବୁ ଆପଣଙ୍କୁ ଫୋନ୍ ପେ ନମ୍ବର, ଯେଉଁ ଫୋନ୍ ପେ ନମ୍ବରରେ ଆପଣଙ୍କର ଦାନ ପହଞ୍ଚି ପାରିବ। ଆଉ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ଦାନ କେଉଁ କାର୍ଯ୍ୟରେ ଲାଗୁଛି ତାର ମଧ୍ୟ ଭିଡ଼ିଓ କରି ଭାବ ଦିବାକର ଚ୍ୟାନେଲରେ ଆମେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ପକେଇବୁ। ଆପଣ ଦେଖି ନିଶ୍ଚିନ୍ତ ଖୁସି ହେବେ। ତ ଆପଣଙ୍କ ପୁଅ ଝିଅ ବିବାହ ବାର୍ଷିକ ଜନ୍ମଦିନରେ ଯଦି ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ଦାନ ମହତ କାର୍ଯ୍ୟରେ ଲାଗୁ, ତ ସେଇ ଶୁଭ ଦିନ ମାନଙ୍କରେ ଆପଣ କଲ୍ କରି ଆମକୁ ଫୋନ୍ ପେ ନମ୍ବର ମାଗିପାରିବେ। ଆଉ ଆମ୍ଭେମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଫୋନ୍ ପେ ନମ୍ବର ଦେବୁ, ଯେଉଁ ନମ୍ବରରେ ଆପଣ ସହଯୋଗ ରାଶି ପଠାଇ ପାରିବେ। ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ଧନର ସାର୍ଥକତା ହେବ।